बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुअज़्ज़िज़ सामीन, अज़ीज़ तलबा व तालिबात, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। प्यारे बच्चों, उम्मीद है कि आप सब मेरे अजीज़ सेहत सलामत होंगे, अपने घरों में होंगे, महफूज होंगे और अपना काम करते होंगे। काम आपका क्या है? सिर्फ पढ़ना और पढ़ना। प्यारे बच्चों, आज 4 जुलाई 2020 दिन है शनिचरवार। मजमून जैसा कि आप जानते हैं उर्दू, ये 10वीं जमात का क्लास है और उन्वान है हमारा अकबर जयपुरी की हयात यानी जिंदगी और शायरी पर नोट। यानी आज हमें पढ़ना है अकबर जयपुरी के हालात जिंदगी, उसके जिंदगी के हालात व वाक़ात और शायरी में उसने क्या कमाल किया है, शायरी में उसने कौन कौन से बड़े मार्के अंजाम दिए हैं। तो अजीज बच्चों, पहले हम देखेंगे हालात जिंदगी। हालात जिंदगी में सबसे पहले नाम था सैयद मोहम्मद अकबर और तखलुस अकबर, और अदबी हलकों में वो अकबर जयपुरी के नाम से मशहूर थे। यानी अदबी दुनिया में, अदबी महफिलों में वो अकबर जयपुरी के नाम से भी मशहूर थे, मारूफ थे। प्यारे बच्चों, कब पैदा हुए वो 23 अक्टूबर 1928 ईस्वी को पैदा हुए। और कहाँ पैदा हुए? जाय पैदाइश क्या है? जाय पैदाइश है जयपुर, राजस्थान। बहुत गर्म इलाका। वालिद का नाम क्या था? आगा सैयद अली आब्दी। और अकबर जयपुरी का पेशा क्या था? वो एक मौलम थे। अल्हम्दुलिल्लाह। प्यारे बच्चों, आपने ये था हालात जिंदगी, और इसके साथ साथ अब शायरी के बारे में कुछ जानकारी जो मैं आपको देना चाहता हूँ। प्यारे बच्चों, अकबर जयपुरी का अदबी सफर 20वीं सदी में शुरू हुआ। 20वीं सदी की चौथाई दहाई में शुरू हुआ जब वो कश्मीर वारिद हुए। ठीक है, अब शायरी क्या है उसकी? शायरी अब हम देखेंगे। शायरी थोड़ा इसके बारे में भी हम जानकारी लेंगे। अकबर जयपुरी गजलों के अलावा वो क्या करते थे? नात लिखते थे, हमद लिखते थे, अल्लाह की तारीफ करते थे, नात लिखते थे, प्यारे रसूल सल्लल्लाहु की तारीफ करते थे। और बुनियादी तौर पर अकबर जयपुरी रोमानी शायर थे। यानी वो हुस्न, इश्क, मोहब्बत, महबूब के बारे में हमेशा लिखते थे। और दरअसल वो रोमांटिक शायर थे, जिसको अंग्रेजी में कहते हैं, और रोमानी शायर थे। शमा फिरोजा, शबाब वतन, साज शिकस्ता, फिक्र व ख्याल और फिक्र फन आपके शायर शुदा शायरी मजमूए हैं। यानी बहुत बड़े शायर थे, बहुत मेहनत की, बहुत बहुत आला दर्जे तक पहुंचे। इतने 4-5 उर्दू के बड़े बड़े मजमूए, शायरी के मजमूए मंजर आम पर आए अकबर जयपुरी के। प्यारे बच्चों, चमनजार और बच्चों के लिए नज़मों का मजमुआ शगुफे उनकी वफात के बाद शायरी किए गए। चमनजार और बच्चों के लिए जो उसने नज़में लिखी हैं, कौन सी नज़में? नज़मों का मजमुआ जो है बच्चों के लिए लिखे हैं, वो है शगुफे। उनके मरने के बाद मंजर आम पर आई। प्यारे बच्चों, अकबर जयपुरी आखिरकार, क्योंकि ये दुनिया हर एक को छोड़ना है, चाहे शायर हो, चाहे दानिश्वर हो, चाहे बादशाह हो, चाहे कोई भी इंसान हो, इंसान जिसको कशर पट कर जूजात,
اس کے لیے ہے کل نفس ذائقۃ الموت، یعنی ہر ایک کو موت کا پیالہ، موت کا مزہ چکھنا ہے۔ اور اسی طرح سے اکبر جے پوری نے اپنا، ایک تو وہ معلم تھے، اس میں اس نے کمال دکھایا، اس کے علاوہ شاعری میں بھی جس طرح سے میں نے ابھی بتایا، اور بالآخر 4 مارچ 1998 عیسوی کو سری نگر کے حسن آباد رینواری علاقے میں اس دنیا سے چلے گئے۔ پیارے بچوں، یہ ایک دن آنا ہے اور ایک دن جانا ہے، مگر دیکھنا یہ ہے، یہ نہیں دیکھنا ہے کون آیا کون گیا، یہ دکھانا ہے جو آیا اس نے کیا کیا۔ اور مجھے امید ہے کہ جو میں نے آج آپ کو اکبر جے پوری کی حیات کے بارے میں، زندگی کے بارے میں اور شاعری کے بارے میں میں نے مختصر طور پر یہ 5-6-7 منٹ کا ٹائم لیا۔ اس کا ٹائم لمٹ باؤنڈ ہوتا ہے، مختصر ہوتا ہے، کیونکہ پرابلم ہوتی ہے 2G میں 2G جو ہم آج کل چل رہا ہے 4G نہیں ہے، اس میں اپلوڈ بہت مشکل ہو جاتا ہے کرنا۔ چلو کوشش کرتے ہیں ہم، اور انشاءاللہ مجھے امید ہے کہ آپ نے اچھی طرح سے اکبر جے، یہ آتا ہے ایگزام میں آتا ہے 10 نمبر ہوتے اس کے، اور مجھے امید ہے کہ آپ نے اچھی طرح سے اکبر جے پوری سمجھا ہوگا۔ اور آپ اپنی کتاب پر دیکھیے دوبارہ، جہاں کہیں آپ کو مشکل آئے گی تو مجھے کال کرنا، انشاءاللہ میں آپ کو سمجھانے کی کوشش کروں گا۔ اور خیال رکھیے، اپنی صحت کا خیال رکھیے، اپنا پڑھائی کا خیال رکھیے، کیونکہ آگے جو وقت ہے انشاءاللہ اچھا ہوگا انشاءاللہ۔ خدا کے فضل کرم سے یہ وائرس نہیں رہے گا، آپ کو سکول آنا ہوگا انشاءاللہ اور ایگزام دینا ہوگا، اس کے لیے تیاری کرنا، ورنہ بقول شاعر اگر تم نے طاق میں رکھ دی کتاب تو کیا دو گے کل امتحان میں جواب۔ آپ کو امتحان میں آنا ہوگا، جواب دینا ہوگا، اور انشاءاللہ کوشش کرو، محنت کرو۔ شکریہ، خدا حافظ۔